भांचा भांटो। हाँ? मैं बड़े भांचा बर ना। हाँ। एक नंबर रिश्ता लेके आए हंव। एक नंबर रिश्ता? हाँ। कोन गाँव के हरे बे? अरे यार ममा, मैं तोला केहेंव ना, मैं शादी नहीं करंव कहिके, तभो ले नवा नवा रिश्ता लेके आवत रहिथस जी। जोहार हो सगा। मोर नाम होशियार चंद बारूद वाला हे। अउ जोन रिश्ता ल तुमन लाए हो मूलचंद के बड़े टुरा बर ना, अरे कोनो मतलब के नहीं हे, काबर कि ओकर कोनो जुग म बिहाव नहीं होवय। सगा, ये मोर गुड़िया हरय, वो एकर सहेली हरय। पहली नजर, पहला मया के होगे हावय असर। अब ये रुपया पकलू, एला कोन बेटी दिही? कैसे? तैं तो बोलत रहे कि मोर पापा गारी दिही, मैं नहीं आऊँ करके, फिर कैसे आगे? मैं तोला मजाक करे रहेंव। ये मजाक तोला भारी पड़ जाही। कैसे? सात जनम तक साथ रहे ल पड़ही। होगे मया, होगे मया, होगे मया। May I come in? अरे फूफा जी, आओ, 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 पाँव परत हंव गा। हाँ? खड़े खड़े देखत का हस? झोला ल उठा अउ मोर बैठे के व्यवस्था कर, बढ़िया एसी रूम म। आ फूफा, तोर बर ना सेप्टिक में एसी लगा के रखे हंव, वहीं बैठबे। का बात करत हस? मोर रहत ले इहाँ रिश्ता के बात चलत हे। त सगा, नाश्ता पानी तो होगे, अउ घर द्वार भी अच्छा हे, अउ बाबू ला तो पहिली से देख चुके हन, त आगे लेन देन के बात करतेन। देखा सगा, मोला दहेज से सख्त नफरत हे, अउ ना तो मोर कुछ मांग हे। आप मन के खुशी होही ना, त 5 लाख पैसा अउ एक ठिन चार चक्का दे देहा। ए अम्मा, जल्दी जल्दी कर ना, वो बरात जाए म टाइम होवत हे। रुक ना बेटा, ये सब चीज में थोड़ा टाइम लगथे रे। अब देख, ये खुशी के माहौल ला मैं कैसे झगड़ा में बदलत हंव। भगवान मोर गुरुजी के आत्मा शांति दे। काका, काका, बरतिया मन झगड़ा होय। भांवर परा के, बंधना बंधा के, ले जा ओला अपन संग मा, ले जा, ले जा रे ओला। समधी महाराज, मैं तोला अपन जिगर के टुकड़ा ला सौंपत हंव। अगर ओकर से ना छोट-मोट गलती हो जाही, त माफ कर दिहू। कैसे बोलत हस समधी महाराज? मैं तोर घर ले ना बहू लेके नहीं जात हंव, अपन बेटी लेके जात हंव समधी महाराज। अंगना के फुलवाला डोला मा बैठा के, ले जा ओला अपन संग मा, ले जा, ले जा रे ओला, ले जा ओला अपन संग मा। आप मन अपन बारे म सोचव या मत सोचव, लेकिन पड़ोसी मन आप मन के बारे म बहुत सोचथे। अब देख इंकर खुशी के माहौल ला मैं मयत म कइसे बदलत हंव।